यहाँ ओकर हिसाब में आज यहाँ उपस्थित है। ये हमर जमीन नखे, लेकिन हमर जे भाई बहन बेटी माँ बाप मन है, उमन कर जमीन है। जौन हिसाब में उमन के चक्रांत चलाए कुन लूटे कर उद्यम कई रहे, उके हमरे बचाए के लगिन हमरे उपस्थित है। और जोन जोन जगह हमरे के दरकार पड़ी, हमरे के जायक पड़ी, चाहे वो गवर्नर हो कि राष्ट्रपति हो। आज दुख कर बात है, जोन कर विगत सरकार में जब हमार रेगुलेशन 2 1956 कर जे जमीन कर बाबत में उमन सरकार जे भी रहे, उमन कही रहे कि हमार आदिवासी मन कर जे जमीन के उमन के जे अपन कब्जा में है, वो एखन अपन स्वावलंबी होए कर लगिन अपन जमीन के अपन बंधा करे पर पाए कि अपन जमीन के कोनो जगह गैर आदिवासी के के देख पर पाए। तो वो जगह बहुत विरोध हो रहे और वो जगह मुख्य विरोध के कर रहे? जे हमार आदिवासी ही रहे, एक ठो नेता ही रहे। दुनिया प्रकार का रू कहलक। आज वो मुख्यमंत्री पद में है और दुख कर बात है कि अगर यहाँ राजनीति के तौर पर नहीं, लेकिन हमार जे पद्धति में अगर यदि एक ठो आदिवासी मुख्यमंत्री है और राष्ट्रपति भी अगर हमारा आदिवासी है, तो का लगिन हमरे मन इतना प्रताड़ित हुआ थी? और आज इस सरकार के चलाते, हमरे भी नहीं जाने पड़ा थी। आइन कानून कर, संविधान का धज्जिया ईमान उड़ाते जात है। तो रौरे मन से आज मैं पहला दिन में यहाँ उपस्थित हूँ, लेकिन मुझे बहुत दुख लगला ये जब खबर मन सुन लो और इके हमरे मन कैसन सामला, कैसन मुकाबला करब। जोन रकम कर हमरे मन के, मैं तो नवा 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 पीढ़ी कर हिसाब में, हमार बहुत नवा पीढ़ी कर जे छोड़ा माना है, छोड़ी माना है, उमन भी आई जी आंदोलन में जुड़ल है। और जे स्वर्गत जॉर्ज तिर्की कर जे अधीन में बहुत मन काम कर रहे हैं, वो मन बहुत जगह में केस भी खा है, लेकिन एखन तक अपन जमीन लगिन लड़े लगिन पीछे नहीं है। तो बड़ा दुख कर बात है, आज रौरे कर बीच में ऐसा परिस्थिति में हमरे उपस्थित है, जोन खान हमार भैया बहन आयो बाबा मन कर, हमार आदिवासी मूलवासी मन कर जमीन के लुटल जाते। ओहे इतिहास बार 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 यहाँ हमार माटी से खिलवाड़ कराते जाते हैं। हमार बीच में जितना भी हमार मुखिया मन है कि हमार गांव कर मुखिया मन, हमरे मन के जे स्वर्गीय आबा जॉर्ज तिर्की कर अगुवाई में बहुत हजार हजार संख्या में आंदोलन हुई रहे। ये ओसीएल करी माटी उकर प्रमाण है और जोन खान तक वो जीवित रहे, ये ओसीएल कर हैसियत नहीं रहे, औकात नहीं रहे कि रौरे मन कर जमीन के, हमार जमीन के छुए लगी। लेकिन उकर जाए कर बादे आज जोन हिसाब में ईमान चक्रांत चलायकुन हमार जल जंगल जमीन के लूटे कर जे योजना कही रहे, वो बहुत दुख कर बात है। लेकिन हमरे मन पीछे नहीं हटा। हमार जे मकसद है, हमार मकसद है हमार आदिवासी मूलवासी, जैसन कहले हमार आगे वक्ता कि हमरे कोनो भी धर्म कि दोनों भी हमरे खड़िया, मुंडा, उरांव कोनो भी आही, लेकिन हमरे मन आदिवासी आही, मूलवासी आही, ये जमीन कर हकदार आही। तो है हिसाब में हमरे मन हाथ हमरे मालिक आही। लेकिन ये जोन हिसाब में मन चक्रांत चलाए कुन। बीते समय में कर रहे, लेकिन सफल नहीं होला। आज फिर से उमन करात है। हमार बरकानी में भी हो रहे ए रकम से दुर्घटना और उकर में से एक जन शहीद हो रहे, तो उकर में उके मुआवजा नहीं मिल रहा एखन तक। और जे आरएसपी कर जे ऑफिसर मन रहे, वहाँ डीआईजी, एसपी सब मन रहे, लेकिन वहाँ जे दस्तावेज जेकर में उमन साइन कर लाए, ये कर लाए, उके एखन कहे नहीं फर्जी है। अपने मन साइन कर लाए, लेकिन एखन कहा थे फर्जी है और हमरे मन इके फुलफिल करे नहीं परत। तो हमरे मन भकुआ ही, ओहे मन बुद्धि है उमन कर। तो सब जगह हमरे मन के ठगते हुए ये हमार जमीन, जल, जंगल, जमीन के लूटे कर चक्रांत चलाते हैं। आज सब मन के एकजुट हुए पड़ी। हम वो धन्यवाद देवन कि हमार सोशल मीडिया जे मैं सब जगह कहत रहो कि सोशल मीडिया ऐसा ताकत है आजकल आधुनिक जमाना में, डिजिटल जमाना में, जेकर में से हमरे मन आसानी से हमार जे जोन जगह में अत्याचार हुआ थे कोनो भी, ओके हमरे देखे पड़ा। लेकिन जे हमार जे भाई मन है, जे मन ये वीडियो बना लें, ओकर माध्यम से हजार हजार, लाख लाख आदमी मन खबर पालें और।